का जरूरत रहे अपन देवर के ब्याह करे के? ले आती कोनो बाचारू औरत और बना देती हूँ अंधा और लाचार के पत्नी। लड़का के पेशाब से ही बाप के तेवर का अंदाजा लग गया, लेकिन तोहरा के हमरा ताकत का अंदाजा नहीं। जो अक्षरा सिंह कहा था कि दुनिया और ये धरती के हम पहिलका औरत होखब कि जे अपना देवरानी के सौतीन बना ले। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है अग्नि साक्षी। अग्नि साक्षी में फिल्म में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रूप में बाड़ी अक्षरा सिंह और तनुश्री, और अभिनेता के रूप में बाड़ी चिंटू यानी कि प्रदीप पांडे उर्फ चिंटू, जे कि अभी भोजपुरी के पहिलका स्टार हवन, जे कि कांस फिल्म फेस्टिवल में जाके अपन फिल्म के पहला लुक यानी कि रिलीज कैलन, जो फिल्म के नाम रहे अग्नि साक्षी। अग्नि साक्षी एगो फिल्म पारिवारिक फिल्म। एकर कहानी में नयापन बा, राइटर के कलम में उ जादू बा जवन सबके रूप में कागज पर उतरल बा, और वह जादू के ये फिल्म के हर कलाकार अपना अदाकारी के बदौलत स्क्रीन पर उतारे सफल हो गई बा। ये फिल्म के अगर हम बात करी लोकेशन की, फिल्म के बात करी डायलॉग की, पिक्चराइजेशन की, डायलॉग डिलीवरी की, हर मुद्दा हर जगह ये फिल्म के कलाकार ये स्क्रिप्ट के साथ है और फिल्म के प्रोड्यूसर के मेहनत और डायरेक्टर की मेहनत सफल बने बाड़ा। अगर हम बात करें बेसिकली ये फिल्म के कहानी, तो कहानी स्टार्ट होता कि चिंटू पांडे पति के रोल में बना, और वही जे अक्षरा सिंह चिंटू पांडे के पत्नी के रोल में बाड़ी। तो फिल्म में अक्षरा सिंह कि जो को देवर रहता वो दिव्यांग रहता, यानी कि एक आंख के आंधा रहता। अब उनका शादी होके दिक्कत होता था, और यह दिक्कत दूर करे खातिर अक्षरा सिंह अपन दिमाग लगावत ताड़ी और अपना पति से कहता कि शादी के नाम पर रोआ आपन फोटो भेज दी, और फोटो के नाम पर शादी इनका यानी कि झूठ के बुनियाद पर एगो रिश्ता बनावे की कोशिश करी जाता, और रिश्ता बीच में दम तोड़ देता, और दम तोड़ला के बाद का स्थिति उत्पन्न होता, का परिस्थिति उत्पन्न होता, उहे पूरा ये कहानी अपने आप में ट्रेलर के रूप में प्रदर्शित करता। ये फिल्म में एगो डायलॉग बा जो अक्षरा सिंह कहता है कि दुनिया और ये धरती के हम पहिलका औरत होखब कि जे अपना देवरानी के सौतीन बना ले। ये फिल्म के चटपटा बनावे खातिर, रोचक बनावे खातिर मसाला के भी यूज कल गई बा, गाना के भी यूज कल गई बा, और पारिवारिक और संस्कारिक लुक देवे खातिर मर्यादित रह के एक्सपोजर की और बोल्डनेस की और मॉडर्नाइजेशन के लुक दे गई। ओवरऑल अगर हम फिल्म देखें तो फिल्म में चिंटू पांडे के कलाकारी, तनुश्री के कलाकारी, अक्षरा सिंह के कलाकारी, और ये और अक्षरा सिंह के पिताजी के भी रोल बा। यानी कि ये फिल्म के देखला के बाद ये बुझाता और ये हमारे निष्कर्ष पर पहुंचनी है कि कोई भी रिश्ता के बुनियाद अगर झूठ हो, फरेब हो, दागाबाजी हो, तो रिश्ता कतनो भी मजबूत हो जाए एक समय पे आके दम तोड़ ही दी। ये फिल्म इस चीज के पुख्ता और पूरा तरीका से साबित करा था। ये से हम भोजपुरिया समाज चाहे जितना भी भोजपुरी के दर्शक बा, चाहे जे भी बा, वो हर कोई से हम कहम कि कोई भी रिश्ता बनता, कोई भी रिश्ता बनावे जाते जा तो झूठ के सहारा मत, काहे से कि झूठ के बदौलत बनल रिश्ता तो उम्र ज्यादा ना हो। अगर उम्र ज्यादा भी रही तो रिश्ता लसेराई, घसेटाई
और हमेशा कीचड़ बनल रहे। साफ सुथरा और सरपट रिश्ता के सफर ना रहे। ऐसे हर रिश्ता बनावे के चाहिए और रिश्ता के बुनियाद सच्चाई के रूप में नींव, सच्चाई ही ओकर नेव होके के चाहिए, नींव होके के चाहिए। यह कोहराम के लेखक और फिल्म के राइटर अपना कलम के बदौलत कागज पर उतरले बाड़न और उहे कागज के कहानी अपना अदाकारी और कलाकारी से फिल्म के हर कलाकार स्क्रीन पर उतारे में सफल हो गए। तो रउआ सभे की फिल्म कैसा लागल, रउआ सभे की ट्रेलर कैसा लागला, तो रउआ सभे की ट्रेलर कैसा लागला, कौन सीन सबसे बढ़िया लागला और रउआ सभे की इन फिल्म के सबसे बढ़िया डायलॉग कौन लागला अपना कमेंट बॉक्स में अवश्य बताइए। और इहो बताइए कि का झूठ के बुनियाद बना के और झूठ के सहारा लेके अगर रिश्ता बनावल जाए तो का ओकर उम्र लंबा होखे या फिर वो रिश्ता बेमौत मारल जाता। एह पर भी रउआ सभे अपन विचार अवश्य बताए कि का झूठ के सहारा लेके कोई भी रिश्ता के बनावे के चाहे या कोई के अंधकार में रह के ओकर नाजायज फायदा उठावे के चाहे। आज के वीडियो में इतना ही। रउआ सभे के कमेंट के हमारा इंतजार रहे, रउआ सभे के विचार के भी हमारा इंतजार रहे। तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी से जुड़ल हर न्यूज देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रउआ सभे यूट्यूब पर देखा नहीं जाता, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्ते।